ಅಮ ದೇಸರ ನಾಮಕನ ಉತ್ತರ ಭರತ್ ಪರಾಬಾಟಿ ಪ್ರಶ್ನ ಅಮ ರಾಜ್ಯರ ನಾಮಕನ ಉತ್ತರ ಒಡಿಶಾ ಪರಾಬಾಟಿ ಪ್ರಶ್ನ ಅಮ ದೇಸರ ರಾಜಧಾನಿರ ನಾಮಕನ ಉತ್ತರ ನ್ಯೂಡೆಲ್ಲಿ ಪರಾಬಾಟಿ ಪ್ರಶ್ನ ಅಮ ರಾಜ್ಯರ ರಾಜಧಾನಿರ ನಾಮಕನ ಉತ್ತರ ಭುವನೇಶ್ವರ ಪರಾಬಾಟಿ ಪ್ರಶ್ನ ಅಮ ದೇಸರ ರಾಜ್ಯ ಸಂಖ್ಯಾ ಕೇಟೆ ಉತ್ತರ ಅಥೇಸಿ ಪರಾಬಾಟಿ ಪ್ರಶ್ನ ಅಮ ರಾಜ್ಯರ ಜಿಲ್ಲಾ ಸಂಖ್ಯಾ ಕೇಟೆ ಉತ್ತರ ತಿರಿಸಿ ಪರಾಬಾಟಿ ಪ್ರಶ್ನ ಗೋಟಿ ಎ ಸಪ್ತಾಹ ಸಮಾನಕ್ಕೆ ತೇ ದಿನ ಉತ್ತರ ಸಾಟ ದಿನ ಪರಾಬಾಟಿ ಪ್ರಶ್ನ ಗೋಟಿ ಎ ಬರ್ಸಾ ಸಮಾನಕ್ಕೆ ತೇ ದಿನ ಉತ್ತರ ತಿನಿ ಸಾಹ ಪ್ಯಾನ್ಕಾ ಸಾಥಿ ಪರಾಬಾಟಿ ಪ್ರಶ್ನ ಇಂದ್ರಧನುರ ಕಿಟೋಟಿ ರಂಗಾ ಥಾ ಎ ಉತ್ತರ ಸಾಟೋಟಿ ಪರಾಬಾಟಿ ಪ್ರಶ್ನ कियम पशु को मरुभूमिरा जहाजा को हा जाए उत्तरा ओता पराबाटी प्रश्न इनराजी वर्णमालारे कितोती वर्ण ना थाए उत्तरा 26 पराबाटी प्रश्न इनराजी वर्णमालारे कितोती स्वर वर्ण ना थाए उत्तरा 35 पराबाटी प्रश्न इमराजी वर्णमालारे कितोती व्यंजना वर्ण ना थाए उत्तरा 21 पराबाटी प्रश्न गोटी ए त्रिभुजारा कितोती पर स्वाट है उत्तरा तिनोटी पराबाटी प्रश्न कम दी गरे सूर्य उड़ाया हुई ठाए उत्तरा पूर्वा दिगारे पराबाटी प्रश्न कम दिगारे सूर्यास्ता हुई ठाए उत्तरा पश्चिमा दिगारे पराबाटी प्रश्न वर्षिका के ते मासा उत्तरा 12 मासा पराबाटी प्रश्न के मासारा दीना सांख्या कम उत्तरा फेब्रुआरी पराबाटी प्रश्न प्रतिवीरा बृहत्तमा फुलारा नामाकाना उत्तरा रफ्लेसिया पराबाटी प्रश्न एका लख्यारे कितोती सुना लगे थाए उत्तरा पंचोटी